राम राम भी सारा ने, करते हैं आज के ब्लॉग की शुरुआत। मैं इब सूती उठी हूँ और उठ के बाहर ना गई तो भाई ये दोनों भाई लग रहे हैं फोन में। तो पांचू तो आराम ते बैठे रहे, चिक्कू निचलो नहीं बैठा, सारा दिन बकवास करी जा है। इसकी माँ रजाई ओढ़ी सूती थी वह, और सुनीता बनाने लग रही थी चा, और बाहर ना माँ घी टेक राख्यो तो घी गरम करे थी। फिर मैं भी लागी काम के, मैंने फटाफट अपनो काम खत्म कर्यो। माँ ने भी अपनो काम खत्म करके नहा धो ली थी, करे थी पूजा पाठ। चिक्कू करे पेट पूजा, तो पांचू बैठ्यो है। फिर हमने भी लागी भूख, तो हमने भी पहले पेट पूजा करी। फिर तो पांचू फोन देखण लाग्यो और ना सुनीता फोन देखा थी, तो पांचू टीवी देखा तो। और हम चाल पड़्या बाजार में, दोनों मम्मी बेटा त्यार गेट में खड़्या ही, रियो गाड़ी में सफाई करण लाग, तो फिर काढ़ के गाड़ी बाहर ने और हम चाल पड़े तीनों बाजार में। जाके पहला हम इनर की दुकान पे गया और सूटा का इनर लिया, हम सूट सिमणा था, तो हमने ये इनर लिया। और फिर चिक्कू भी रच गयो भाई, यो रोण लग गयो, नु बोल्यो, "मौसी पतंग ल्यूंगो।" इस तरह पतंग और मांझा दोनों चीज दुआ दिया। दुकान पर पतंग, नु बोले, "सारे पतंग ल्यूंगो।" जो गाड़ी में भी रोंदो रोंदो इसने गाड़ी में बैठा के फिर हम चाल पड़े वापस घर ने। जो देख लो, लात मारण लाग रह्यो मेरे। फिर हम घर ने पहुंचा तो सुनीता ने और छोरो रुआ राख्यो था पांचू। ये भी दोनों मौसी बेटा गाल में खड़ा था। फिर भीतर आन के इसको आ गयो फोन। इतना मेरी माँ भी आ गई थी रोटी लेके, तो संजू ने माँ की रोटी मंगवा दी। फिर आ गया सींग समारनिया भैंसा का, तो माँ ने ये भी बुला लिया क्योंकि भैंस का सींग और खुर दोनों समरवा होगे आज। और फिर ये गाल में चली गई थी क्योंकि इसके भाई ले तो इसको इंतजार करे थी। फिर मैं भी खड़ी होगी, इतना में आ गयो मेरे भाण को छोरो, यो आ रह्यो तो छुट्टियां में, इसने खेत दिखा के ल्याओ है यो भाई। फिर इसकी भाईली भी आ गई थी मोटा की, यो मोटा की भाईली से, तो घणी देर बात बूत करके चाल पड़ी से। एक को छोरो तो गयो थो सो, एक आपकी छोरी ने घर ने छोड़ के आ रही, तो इसको जी ना लाग रह्यो थो। फिर करके न बाय बाय, हम आ गया वापिस भीतर ने। और इसने देख लियो, छोरो इतनी बकवास करे है ना, बस पूछो मत। ये बीच तो पाई ना चाल के आए हुए। फिर भीतर ने आन के हम करण लागे भी सूट की कटिंग और या सीखण लागी नाचणो, और मैं नाचणो सीखूँ हूँ। और फिर शाम ने भी काम कुम लियो थो कर, और यो घूम के आया था आपका मामा साथ, कितनी चीज लेके आ रह्यो है। उन्हें तो इतनी मना कर राखी भी चीज मत दुआया करो, नहीं तो फिर भी ना मानता, जब चीज दुआ लिया वहीं। फिर माँ बिल्ली का बच्चिया का मारण लाग रही थी, क्योंकि वो भी बकवास करे थो चिक्कू के ढाल। पापो चूल्हा धोरे बैठो थो। फिर ये मामा भाणजा खेलण लाग गया और संजू इन्हें लेटा के फर्श पर इन्हें घुमाण लाग गयो उरे। और फिर या भी आ गई थी, दोनों भाण भाई एक सा हो रह्या ही, इन्हें शर्म नहीं आओ, क्यूकर बालकां ने बिलोण लाग रह्या ही। फिर कर ली मन खाना बनाने की तैयारी और करते हैं भाई इसी के साथ आज का ब्लॉग यहीं समाप्त। धन्यवाद, बाय बाय, मिलते हैं कल एक और नए ब्लॉग के साथ, तब तक के लिए गुड नाइट।